लइका के जी करेजा ला जान डारे गा पतरेला। तोरे माया ला मैं जान डरेंव ना, तोरे माया ला मैं जान। माया ला बान मारे गा के जी करेजा ला जान डारे, उड़ती चिरैया ला बान मारे गा के जी करेजा ला जान डारे गा पतरेला। तोरे माया ला मैं जान डरेंव। माया म फंसा के खवा डरे किरिया, नइ छोड़ंव गो लगाए ग भिरिया। माया म फंसा के खवा डरे किरिया, नइ छोड़ंव गो लगाए ग भिरिया। बांधे बंधना माया के डोरी ला, बांधे बंधना माया के डोरी ला, काटे डारे गा पतरेला। तोरे माया ला मैं जान डरेंव ना, तोरे माया ला मैं जान डरेंव ना। आथे रोवासी में खा लेते महुरा, काबर बनाए तैं मोला ए कड़वा। आथे रोवासी में खा लेते महुरा, काबर बनाए तैं मोला ए कड़वा। बीच मझधारे मा डोंगा ला, बीच मझधारे मा डोंगा ला, बोरी देबे गा पतरेला। तोरे माया ला मैं जान डरेंव ना, तोरे माया ला मैं जान डरेंव ना। ए, सबके नाव अइसे तइसे। अरे रे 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 रे। अरे मोर नाव हे गोफे। नाचा देखे बर आए हो दाई ददा हो, नाक ला काबर तोपे हो? अरे तरी रोटी अउ ऊपर रोटी अउ बीच मा नाचन के घी हो। अउ चिकन चेहरा ए टुरी के, तरसे टुरा के जी हो। रे रघुबीर। अरे संगत कर ले साधु के रे, अउ भोजन कर ले खीर हो। अउ बनारसी मा बाना बस ले मरना गंगा का तीर हो। ए, कोलिहा कथे हुआ हुआ। अरे रे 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 रे। अउ बघवा कथे खाहूं। लान तो टूरी लोटा म पानी, बाहिर डहर जाहूं। अरे रोगहा। अरे गाड़ी रेंगे रूल म रे भैया। हाँ, हाँ। अउ बइला अटके घाट हो। हाँ। अउ बिना दर के पहुना अउ बोली से का पहचान हो। ए, बने बने दोहा पारबे टूरी। अरे कहत हंव तोला ठउका। एती तेती दोहा पारबे तब भैया सुंदरानी बइठे हे तोर डउका। दही बेचथों दाई, दही बेचथों बहिनी, दही बेचथों दीदी, दही बेचथों। दही बेचथों दाई, दही बेचथों दीदी, दही बेचथों बहिनी, दही बेचथों। दही बेचत बेचत दही वाली बेचा गे दही बेचत। दही बेचत बेचत दही वाली बेचा गे दही बेचत। भैया। हाँ भैया। देख, हमन ह राउत के जात हन। तैं राउत के जात हस। है ना भला। मैं रउतइन के जात हँव। रउतइन के जात हन। कहाँ के अड़हा नहीं तो। अरे अपने कथे मैं हर राउत के जात हँव। हाँ। तब मैं कइसे रउतइन के जात हँव? अरे रउतइन के जात नहीं कहे गा। तब? हमन दूनों भाई हन। दूनों हमन बहनोई हन। अरे बहनोई नहीं कहे अड़हा। काय कथस गा? अपन के भाई ला मजाक उड़ाथस। मजाक नो हे। तब अउ काय? दिल्लगी हे। अउ दिल्लगी काय दूसर हे? एक भाई एक। अरे दूनों तो एक हे। अरे मैं अलग अलग होही कहत रहेंव। देख भैया। हाँ। मैं हा बड़े होत हँव। त का होगे हो बड़े? अरे ये बड़े काला कथे जानथस? काला कथे? अरे दादा, अपन के बहिनी के घर वाला ल कथे। अइसे? तब कइसे? त अपने हाथ में बड़े यों कथे। अरे ते कस गा? हाँ। मैं हा उमर के बड़े हूँ। अइसे? अउ तैं छोटे हस। हाँ, त का होइस? अइसे कहना हे मोर गा। कइसे? सुनत हस ना? हाँ। हमर राउत के जात अन। आन तो। आय ना भला? हव गा। अउ 4 महीना के लिए हाँ। ये गांव में लगे हन। नौकरी। आय ना भला? हाँ। अगर ये किसान मन के काम ला हमन पूरा कहूँ नहीं करत हन। बराबर चार आना चढ़उतरी करही। तोला चढ़उतरी करही। हाँ। अरे अड़हा, हाँ। गाली दिही किसान मन ह। कइसे? आधा बीच में छोड़ के भाग गे कहिके। अच्छा। हाँ, तब? समझे ना बात ला? हाँ। तो भैया, हाँ। तैं हर बरदी ल थाम। अच्छा। अउ मैं जात हूँ, याने खाना खाए बर। घर में? घर में। अउ मैं हा बरदी में? हाँ, बरदी ला थाम के रख। भैया। काय? एक दिन गे रहेंव बरदी चराए बर। अच्छा। जम्मा गरु गाय अतका ल तरिया भीतर चराएंव। तरिया भीतर चराए। आधा घंटा मो गाय मन जस मोटइन। हाँ। ओहो, खड़ा होए के शक्ति नहीं। अच्छा, तब? आय, जम्मा गाय ह चितिया गे। हाँ। काकरो मुड़ी, काकरो पूछी ल झिक झिक के निकालेंव। हाँ। पार में। हाँ, हाँ। आधा घंटा मो गाय मन ह फेर दुबरा गे। वाह रे अड़हा। हैं? पानी ला पी के फूले रिहिस होही। ओ जन भाई, फेर पेट हे अइसे तने तने रहय। ओइसना नहीं गा। हाँ। गरुआ मन ला हाँ। सुघर भाठा म बगरा देबे। अउ छेरी मन बर हुड़रा बला दो। हुड़रा बला देबे। हैं? त हम का खाबे करम भर। नहीं, कराही भर खाबो नहीं का। कराही भर खाबे अउ नुकसान काकर होही? अउ सवाद कतका मिलही? वाह रे अड़हा नहीं तो। अइसे? अरे देख भैया, हाँ। छेरी मन बर बोइर के रुख ल काट देबे। अउ भैंसा मन बर फुड़हर पत्ता ला। अरे ए, काय? भैंसा मन ला हरियर चारा तरफ खेद देबे। अच्छा, तब तैं जात हस खाना खाए बर। मैं जात हूँ घर खाना खाए बर। अब मैं हर बरदी ल थामे रहूँ। बरदी ल थाम के रखबे। आई, अच्छा भैया। हाँ। बढ़िया हे, इहाँ के बरदी मन ह हरहा नहीं हे। सही बात हे गा। अच्छा, तब तैं घर जात हस। मैं जात हूँ घर। अब मैं जात हूँ बरदी में। हाँ। अच्छा, तो जल्दी खा के आबे। काबर तोला समझावत हूँ तेकर मतलब? हाँ। किसान मन के अभी ओन्हारी नी लुआए। तिंवरा गेहूं चना, हाँ। आय न भला? हाँ। काकरो खेत ला चर दिही। हाँ। अउ रखवार कहूँ ले गे। पीट के ले जाय। आय न भला? कांदी हुसमोली हा दिही। तहन अन्नी देल पड़ही। त मैं जात हूँ थामे बर। हाँ, तैं जा। अब तैं खाना खाए ल जात मैं जात हूँ घर खाना खाए। खाना खा के जल्दी आबे। हाँ, हाँ। काबर? हाँ गा। मैं लइका तो ठाकुर हूँ। या मोर ठाकुर हूँ। अरे। कहाँ के अड़हा नहीं। लइका ठाकुर नो होगा। लइका ठाकुर हूँ कथे। हाँ, वइसने हूँ। सुने जेठूराम। हाँ। त थामबे गरुआ ला। हाँ। मैं जात हूँ। अच्छा, ले जा। खाना खाए बर। अच्छा, जल्दी खा के आबे। हाँ। अब मैं कहाँ जाऊँ गरुआ में। हो रे, हो रे लक्ष्मी, हो रे, हो रे, हो रे, हो रे। बढ़िया बइठे रहा। अब ये नहीं सुनत का? अरे घर में नहीं आज का वो? अई काय पहाटिया, काय? काय पहाटिया कहत हस? कतका समय के आके चिल्लावत हूँ। अई, मैं घर अंदर रहेंव ना, त तोर आवाज ह नहीं सुनई दिया। अच्छा, भीतर में रहे। भीतर में रहे हूँ। एकर नाम लेके आवाज ला नहीं सुन नहीं सुनन पाए। अच्छा, सुनत हस? हाँ। मैं खाना खाए बर आए हूँ। हाँ। जल्दी खाना दे। हाँ, खाना खवैया नहीं है जोड़ी। खवैया नहीं है? तब कैसे आ? कबेर के आके चिल्लावत हूँ, खवैया नहीं है कथा। अई लेवा बैठा या खाना खाओ। लान जल्दी। ए लेवा, ए पहाटिया ले खाओ। यहा, कस वो। काए? कैसन अकन सब्जी ल पका डरे हच वो? हाँ, देख तो जोड़ी, मोर पहाटिया गे हे गरवा में कहिके। अच्छा। मार भुखाय आही कहिके। हाँ, हाँ। मैं रंग रंग के सब्जी ला बना होया। रंग रंग के सब्जी ला? हाँ या। ये कोती के मन का एती के हा राहेर दार ए, हाँ। आलू ए, हाँ। गोभी ए, हाँ। अउ एती के है ना? हाँ। बरबट्टी, अच्छा। चुरचुटिया, हाँ। नवल गोल। एती आ तो। काए? ए दाई, पिराथे जोड़ी। पिरावे काहे हो रे? साले आज ठठाए बिना छोड़बे नहीं। ले ठठाओ, अच्छा बानी वाला डौका ते ले ठठाओ, ले। मारी हो। ले मार बोले। ए दाई। सुनत हस? काय? ते काकर आर्डर में अतका सब्जी ल पकाए हच रे? कस जोड़ी? हाँ। देख तो, मोर पहाटिया गे हे गरवा में कहिके ना। अच्छा। भुखाय आही कहिके। हाँ। मैं तोर बर ए सब्जी ला बना के रखे हंव या। अरे कहाँ के अंधरी नहीं तो समझे के बात है, समझ गे ना। कैसे? मैं हा हमर गांव में होवत हवे रासलीला। हाँ। समझ गे? हाँ। तो 9 दिन ला सगा मन ह जाबे नी करे। हाँ यार। त काला खाही कहिके, 9 दिन ला पुरोही कहिके, हाँ। 12-13 ठा सब्जी ला मतलब लाए रहेंव। हाँ यार। साले सब एक दिन पका दे हस। एक झन मोर डौका कहिके, हाँ, मुड़ में चढ़ा दे हंव, तेकर सेती चढ़े परत हस वो ते, हाँ। सुने हव गा दाई ददा हो, एके झन मोर आदमी कहिके मुड़ में चढ़ाए हंव। अरे मुड़ में काबर चढ़ातिन गा, उही ला सेमी नार में चढ़ा देतिन। त मुड़ में चढ़े जात हस कहत, कस वो? हाँ। कहला तो राइट बात हे एती आ। काए? कते माईलोगिन के 10 झन डौका हे तेला बता रे। कस या पहटिया। काए? ये दे तोर घर में मैं दुख पाहूं, हाँ। ते मारत पीटत हस, तोला छोड़ के ये दे टुरा ल बना लिहंव त। अच्छा। अउ ओहू ल छोड़ के ये देती टुरा ल बना लिहंव त। हाँ। अउ ओहू ल छोड़ के यहाँ देती टुरा ल बना लिहंव त। रह जा, रह जा। मैं शादी करके तोला लाए हंव। हाँ यार। तो शादी वाला ही एक झन। एक झन। मोला छोड़ के ओला बनाबे। हाँ। ओला छोड़ के ओला बनाबे। हाँ यार। ओला छोड़ के ओला बनाबे। हाँ। त साले वो एक खाड़ी हो जाही। उही पाय के कहत हंव या, एक झन मोर डौका हे कहिके। अइसे? तब कइसे? तोर बात ला मैं नइ समझ पाएंव रे मोर गड़ा सक्कर। मैं कइसे पर गेंव रे गरुआ के चक्कर। अच्छा, सुना। हो रे लक्ष्मी, हो रे, हो रे, हो रे, हो रे। ए, काए? मैं जात हंव बरदी चराए बर। हाँ। अउ जेठू ल भेजत हंव। अई बाबू आ गे हे बरदी में। अरे बड़ मुश्किल में थमात हे यार। हाँ, लइका जीव हे जोड़ी। हाँ। मस्त ओला टेचक बरोबर सिखो लेबे या। सुनत हच ना? हाँ। बढ़िया गरमे गरम ओला खाए बर देबे। हाँ या। अच्छा, मैं जात हंव बरदी में। ले जा। हो रे, हो रे, हो रे, हो रे, हो रे। हो रे, हो रे, हो रे, हो रे। अरे जेठू। अरे थुर रे। या। अरे ये टूरा। ए, भैया। काय? आ गे गा। तब कइसे कथस? का हो गे तेमा गा? अरे जेठूराम। हाँ। तोर भौजी हा। हाँ। का कहिथे ते संझा के बेरा। हाँ। मोर जगह 10 ठन रुपया मांगिस रे। अच्छा। लीला देखे ल जाहूं कहिके। हाँ। तब मैं कहेंव घर में सगा आए हे वो। हाँ। खाना ल पकाबे धन लीला देखे ल जाबे। अच्छा। अइसे ओला बोलेंव। हाँ। नहीं जान दे ते कहिके रिसे रिस में। अच्छा। 12-13 प्रकार के सब्जी पका डरिस जेठूराम। का का सब्जी भैया? अरे तोर मुंह पनछा जाही बताहूं ते। मोर थूक ह चुहे ल धर लिस। अरे ए, तोरो बर राखे हे। गऊ। ईमान से। का का सब्जी बनाए हे? वो बरबट्टी। ते खा डरे वो चरकट्टी। ए, काला चरकट्टी कथे? अपने कथे या मोला मारथे। अरे दादा, मरारिन मन लानथे अतका लंबा लंबा के तेन ल कथे बरबट्टी। अइसे? अउ का पकाए हे बतावा? अउ का सब्जी हे गा? वो चुरचुटिया। वो हरे कानी कुतिया। मर गे बाबा। अपने हे कथे कुतिया। अरे महूं कथंव कति कुतिया ल पका डरे रे। लइकोरी लइकोरी हवय। अरे वइसे नहीं दादा। तब? अरे गोफा गोफा फरथे बखरी में। अइसे? समझ गे ना? अच्छा। ओला कथे चुरचुटिया। अउ का सब्जी गा? अउ बतावा? हाँ। ओ बंधी। सतनाम समधी। सतनाम समधी। भाई ला समधी कथस, शरम नहीं लागे तब तोला? मोला ते काबर समधी कथस गा? अरे तोला नहीं कहत हंव जेठूराम। अपने कथे समधी कथे, मैं सतनाम समधी। वाह। हैं? अरे भैया, हाँ। तैं मोला समधी कहत हस, ए दाई ददा मन सुनत तेन मन तोला अच्छा कहत हे। हाँ, चढ़ाही ओमन। अउ चढ़ाही तोला 5 पइसा। अच्छा। देख जेठूराम। काय? अउ का पकाए हे बतावा? अउ का सब्जी हे गा? वही आलू। वाह रे या भालू। हैं? अरे भालू नहीं कहे दादा, हाँ। दुकान में मिलथे अतका बड़, अतका बड़, अतका बड़। अइसे? हाँ, तब कइसे? अच्छा, तब? जेठूरा, हाँ। तोरो बर राखे, जा जल्दी। अइसे? हाँ। वो भौजी पकाए हे खाना। ईमान से जा जल्दी भेज देबे। तब भौजी ल कइसे कहिहंव? अरे जाबे घर में खाना मांगबे। कइसे कहिहंव बताबे तब? भौजी वो। वो। मोर दे रोखा। वो इसने नहीं कहिहंव गा। अरे ए। काय? त ते कइसे वो कथस? अपने भौजी वो कथे त काय वो कथंव। कइसे कहिहूं कहे तेकर उदाहरण ल बता। ले बता ए दरी। ले जाबे घर में। हाँ। अउ तोर भौजी ल कबे। कइसे? ए भौजी। ओए। वो कथे। त ते मोला भौजी उजी मत कहे कर। खाना दे। चूरे नहीं हे। वाह। वइसने, वइसने कही तब। कइसे वइसे कहि दिही? अरे कोन जाने रथे? जा जल्दी, चूर गे हवे खाबे। अइसे? हाँ। अच्छा मैं जात हंव। ले जा जल्दी जा। जा ते साठ भौजी मेर खाना मांगहूं, कइसे कहिहंव? ए भौजी। वाह। वइसने नहीं कहिहंव का? तब मोही ल भौजी कथस रे। अने भुलावंव झन कहिके ट्राई लेवत जात हंव। हाँ, सिखात का दे। हाँ। ले जा जल्दी जा। अच्छा, मैं जात हंव। वो पाँच सात ठन सब्जी बना हे कथे भैया हा। अउ जाते साठ भौजी ल कहिहंव, भौजी वो। या। अरे घर में जाना रे यार, हाँ। घर में कहिहंव। तब कैसे? अच्छा, जात हंव। ए, घर में जाहूं ता? हाँ, त जा ना घर कोती रे। जात हंव, जात हंव। ले जा, जल्दी जा। ए, वइसने नहीं कहिहंव गा भौजी ला। अरे त घर में जाबे त कबे? घर में? हाँ, हाँ, जा जल्दी जा। अच्छा, मैं जात हंव। ए, भौजी ओ। अई, काय बाबू, काय? अई, कैसन आज खुश नजर आवत हस, कैसन हाँसत हस? भौजी। का बात हे बाबू, काय बता ना? चार बाबू, जम्मो थूक ह मुंह भर छटक गे गौकिन। भौजी। काय? ओला पूछबे झन। का बर या? वो थूक नो हे। त काय बाबू? अतेक सुंदर भौजी हा। हाँ। घुनावा झन के पाउडर छीतत हंव। का रंग रंग के गोठियात हस? भौजी। काय? कैसे? तोल देखथंव तहन मोला पूछ पूछ हंसी लागथे। चार भाई, रंग रंग के झन गोठियात रह घर में आके। मोल बने कही कथंव या। का बर? अच्छा, दू चार आना चढ़ा ना। त ए मेर चिल्हर नहीं। भौजी। काय? अउ भैया गरवा में गे हे। तोर भैया गरवा में गे हे। अउ घर में दू दो झन हवन। हाँ या। कुछ गोठियावंव वो। टार बाबू, मत गोठिया, लाज लागथे हमला। देवर भौजी में का हे? टार या, मत गोठिया। सुन न ते। काय? कुछ गोठियावंव। ले गोठिया, काय गोठियात हस? मैं तोरे देवर। हाँ बाबू या। अउ तै मोरे भौजी। हाँ या। एक बात पूछत हंव। हाँ बाबू। हो जाबे राजी, हो जाबे राजी, हो जाबे राजी। तै मोरे देवर, मैं तोरे भौजी। हाँ वो। का बात हे वय बाबू, हवंव मैं ह राजी, हवंव मैं ह राजी, हवंव मैं ह राजी। भौजी। काय बाबू या? मोर दिल के बात ला भौजी काला मैं बतावंव। तोर दिल के बात ला बाबू मोला तै बता ना। तोर मोर दुनो झन के ये कहानी सुनावंव। तोर मोर दुनो झन के ये कहानी सुना ना। भौजी। काए? अरे मैं तो तोर सन प्यार करत हंव। चल ना। यहाँ डर्रा गे रे। डर्राबो कैसे नहीं? झन देबे गारी, गारी। तै मोर देवर, मैं तोर भौजी। गऊ। का बात हे वय बाबू, हवंव मैं ह राजी, हवंव मैं ह राजी, हवंव मैं ह राजी। भौजी। काए? मोला मोहि डरे का वो भौजी। हाँ या। सुआ ददरिया गा के मोहि डरे। तोला मोहि कहि डारेंव का बाबू, सुवाद ददरिया गा के मोहि डारे। मोला मोहि डारे का वो भौजी, सुवाद ददरिया गा के मोहि डारे। मोला मोहि डारे का बाबू, सुवाद ददरिया गा के मोहि डारे। पीपर पेड़ में आया। अउ बइठे ला खुसरा वो। हाँ बाबू। अरे मोरे तन के दरद ला नइ जाने दूसरा का वो भौजी। सही बात हे बाबू या। सुवा ददरिया गा के मोहि डारे। मोला मोहि डारे का बाबू, सुवा ददरिया गा के मोहि डारे। मोला मोहि डारे का बाबू, सुवा ददरिया गा के मोहि डारे। हे भौजी। काय बाबू? जल्दी गरमे गरम खाए बर दे। हाँ, ले बइठा बाबू। लान, लान, लान। ले लो बाबू। हाँ। 3 दिन के तियासी बासी हे या। अउ? अउ पटवा भाजी के साग हे बाबू। अउ आलू गोभी? अई, घर में काहीं चीज ह नइ हे, हाँ। त मैं कहाँ के आलू गोभी लानिहौं या? अब भैया त किहिस हवे। देख ले बाबू, तोर भैया के फुटानी ला, घर गरीबी हे तेला जानबे करत हस। हाँ। मैं कहाँ के तोला आलू गोभी लान के खवावं या? भौजी। हाँ। अपन मन आलू अउ गोभी खाए बर, हमला पटवा भाजी तियासी बासी ल परोसे हे। हाँ। हम नइ खान वो। खाए ल पड़ही तोला। खाबो तो। चल खा त। नइ खान। खाए ल लागही कहत हौं। हे, अपन मन आलू गोभी। हाँ। बरबट्टी खाए बर। हाँ। हमला पटवा भाजी तियासी बासी ल परोसे बर। हाँ, जेन मिले तेला खात हो। त वो तो निचट पुटपुटहा हो गे हे वो। पुटपुटहा हो गे हे, त ओला उठा के नइ पिए सकत हस? अरे पिए बर पी दे हो। हाँ। कोनो डहर टुल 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 निकल गे। हाँ। तहाँ नइ निकलय, चल पी। पेट ह त खालीच के खाली। कोई बात नहीं है, चल पिए ल पड़ही तोला। नइ पियन। खाए लागही कहत हौं। पी डरेंव। देख, तोर भैया मेर जाबे ना, हाँ। त कइसे बताबे? कइसे कइहौं बताबे? सुनत हस? हाँ। देख भैया, हाँ। राहेर दार खाए हव कहिबे। नइ खाए हव तेला कइसे खाए हव कहे लागही तोला। हाँ, त खाएच नइ हव तेला कइसे खाए हव? कहे ल पड़ही तोला। ले कहि देबो। ले तो कह तें ह। कहि तो देबो। कइसे कहिबे तोर जबान से कह? वो कहे तइसने कहि देबो। ले ना कह ना तें मोर सामने में गोठिया। ले बताओ कइसे कइहौं? राहेर दार खाए हव भैया कहिबे। हाँ। आलू के चिखना खाए हव कहिबे। नइ खाए हव। खाए हव कहिबे। खाए हव कहिबो, कहिबो, कहिबो। ओसनेच कहत जाबे। बिल्कुल कइहौं। हाँ। हाँ। अउ सुन ना। हाँ। अउ हाँसत जाबे बाबू। काबर? आय? काबर? हाँसत जाबे तब तोर भैया मगन होही। टूरा रंग रंग के खा के आवत हे, आज खुश हो के आवत हे कहिके। हाँसत आवत कही? तब कइसे? खाए नइ हव त कइसे हाँसी निकल? खाए ल पड़ही तू। कइसे हाँसी निकलही वो? हाँसे ल पड़ही त कहिथौं। देख भौजी, पेट ह भरे रथे तब हाँसी आथे। हाँ। अब पेट ह भूख मरत रथे त रोवासी आथे। नहीं, ये तोला हाँसे ल पड़ही। नइ हाँसा। हाँसे लागही। ए ताई, गौकिन अब्बड़ निक लागथे बाबू, तोर हाँसी हे। अइसने हाँसहूँ। अइसने हाँसत जाबे बाबू। अच्छा, मैं जात हँव। ले जा। ओसने हाँसत जाबे बाबू। फेर रोवत हस। ओसने हाँसत जाबे बाबू। गौकिन, तोर भैया एक खुशी हो जही। अइसे? हाँ, हाँ। ले जा। आज मैं काय मैं? हाँ, हाँ। ओसनेच हाँसत जाबे बाबू, गौकिन तोर हाँसी अब्बड़ निक लागथे या। गौकिन। हाँ। ले जा या। अरे जेठू। आज मैं। हाँ। त कल ते। काय मैं ते करत हस? अरे ये जीवा। हैं? अरे का होगे? होय नहीं हो। हाँ तब? पीरा खात हँव। पीरा खात हस, कहाँ के अड़हा? अरे काबर रोवत हस कथों गा? वो डोकरा किहिस चारा में पैसा दूहूँ बेटा रोबे कहिके। हाँ तब? आज ठलहा हँव त रोवत हँव रे। अरे त दादा वो हर 4 आना दिहूँ कहिस हे। हाँ। मैं तोला 8 आना दिहूँ। ओतकिन मन नहीं मानन गा। 12 आना ले लेबे। दे न बाबा। अरे तब मैं देवत हँव, दे नो हे पैसा। कतका कर? अरे 1 रुपया ले लेबे। ओतकिन नहीं, ओतकिन नहीं मानन। त कै पैसा लेबे रे? 5 पैसा देबे। 5 पैसा जादा हे। हैं? कति जादा हे, कति तरी, कति ऊपर हे। वाह, हैं? काहीं तोला समझे मालूम नहीं हे। का हे? जेठूराम, हैं? काबर रोवत हस कथों गा? अपन मन हे आलू अउ गोभी खाए बर। हाँ। हमला भौजी पटुआ भाजी। हाँ। तियासी बासी ल परोसे। वाह, अरे ए जेठू। काय? तोला खाना नहीं दिस रे? पटुआ भाजी तियासी बासी ल परोसिस हे। जेठूराम। वो हाथ में नहीं धरावत रहिस। हाँ, तब? उठा के पिए हँव। हाँ। कोन डहर बुल गे पता नहीं हे। अब बता भला, काम करके हम दुनों भाई मरन। बताओ। हैं? हाँ। अउ तोला पेट साँचे। हाँ। वाह, मोला का कहिबे? अरे, जा ले लो घर में जेठू। अरे, जा ना रे अंधरा घर में, मत ही तो बिहई उहई आ। मरे जिए बर दू भाई हन। हवन। मोर खून के भाई ला पेट साँचे। बता। हाँ, बता अरे। मोला? अरे, जा ले लो घर में। तोर बरी बिहाई डौकिया जोड़ी। अरे, अरे। अरे, तोर आदमी उदमी होते मोला का कहाँ रे? अरे दादा, घर में जा ले लो। जा घर में। हाँ। हाँ। समझ गए? हाँ। तैं बड़ दिल थाम के रखे। मैं बड़ दिल थामे हँव। ए बात। अब तैं भौजी ल थामबे। अरे तोला चिंता नहीं हे ओकर। ले जा फिर। मैं जात हँव। ले जा। अब वो ये नहीं सुनत का? ऐ काय पहाटिया काय? कस वो? हाँ। टूरा ला 3 दिन के तियासी बासी। हाँ। अउ पटुआ भाजी के साग दे हस। कस वो? का? तोला ये पूछथँव मैं, हाँ। हाँ। हमर घर कति दिन 3 दिन के तियासी बासी, पटुआ भाजी के साग बचे रहिस तेला बता तो। नहीं, हमन तो कोनो दिन नहीं खान। नहीं खान ना? नहीं। मरे जिए बर तीन परिवार हवन। हवन तो। आय? हाँ। बेटा के बतौर हमर देवर ला रखे हन। हाँ, हाँ। आय? सही तो बात। कइसे ओकर बर मैं पेट साँचिहँव या? त कस वो? हाँ। टूरा घर ला रोवत रोवत जंगल तक गिस हे। हाँ या। अउ मैं खाए नहीं हँव भैया किहिस हे। देख तो जोड़ी, हाँ। जइसे तैं खाना खा के गे हस ना, अच्छा, वइसे मैं तोला खाना खवा के भेजे हँव या। त ये का सेती किहिस तेला बता। ओ हाँ, ओकर आँखी हा फूटत हे। काबर? भैया अउ भौजी के बनत हे, हाँ। अउ मोर बिगाड़ होवत हे। अच्छा, समझ गेंव। आज भैया भौजी शादी करके अपन खुशी के साथ जिंदगी बितावत हे। अब मोर शादी बर बिहाव नहीं नहीं करत हे। अतेक बड़ जवरिहा बाढ़ गे हँव। तब या? अउ इंकर आँखी नहीं दिखत हे कहत हे। त कइसे? त समझ गेंव ओकर बात ला, सुनत हच ना? हाँ या। अगर वो टूरा के बात ला मान के हाँ। तोला कहूँ मारे पीटे रहतेंव। हाँ। तब जउँहर हो जातिस रे मोर गड़ा शक्कर। मैं कइसे पर गेंव रे गरुआ के चक्कर। हो रे, हो रे लक्ष्मी, हो रे, हो रे, हो रे। सुनत हस? हाँ या। ये दे जेठू ल भेजत हँव। हाँ। बढ़िया खाना दे देबे वो। ले जा या, बिल्कुल जइसे खाते जात हस ना, हाँ। वइसे मैं खाना खिलाहूँ। हाँ, हाँ। अरे जेठू। अरे थुर रे। या, काला थुर रे कथस रे? काल होय ते काल एक ठन बरइल हटकिस हे। या। आज होय ते आज साले हुर्रा दौड़त आवत। मैं हुर्रा हँव? भैया। अरे बड़े भाई, तोर आँखी नहीं दिखत हे। या कइसे खा के आ गे गा? हाँ, खा के नहीं रे। हाँ। गेंव घर में। अच्छा। जब तोर भौजी ल दबायों कथस नहीं। अच्छा। अब थर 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 कांपे लागिस। अरे, मैं अड़हा का समझ गेंव। कइसे? वो भौजी कांपत रहिस हे ना, हाँ। त मैं समझेंव आज धरती डोलत हे का रे? अरे, वइसे नो हे। महूँ अइसे अइसे हाल गे रहेंव रे। वइसे नो हे जेठूराम। तब? अरे, नहीं खायों कहिके मोला बताए। हाँ। जब पिटान देंव कथस नहीं। हटा। फटाफट परिस। अइसे? हाँ। अब मैं अड़हा का समझेंव? कइसे? भौजी ह, भैया जाते साठ फटाका फोरत हे। अच्छा। भौजी हर हरू होगे का भाई? वइसना नो हे। त? अरे मार के आवाज ला सुने। भाई गे त तोर मुटका के आवाज हे। ये देख बात। मैं फटाका फोरत हे कहत रही। अरे एती फटाफट परते रहिसे। हाँ। अउ ओती भात ला रांध डरी। अच्छा। हाँ, अउ मैं सब्जी ल पउल डरे। भौजी ल पउली डरे। तोर भौजी ला। काला पउले? अरे दादा, सब्जी ल पउले हंव। सब्जी ला? हाँ। तब? समझे? हाँ। अउ जा बाबू ल भेज देबे, गरमे गरम खाही किहिसे। अइसे? हाँ। ये दरी गोहूं बोल खाहूं। अरे? भैया फटाफट मारे हंव कथे। अब डरे डर में भौजी ह सब्जी पकाए हे, वहाँ जाहूं, जाहूं, वहाँ गोहूं गोल खाहूं। नइ रेंगे सकहूं, अइसे करके रेंगहूं। ए, भौजियो, भौजियो। अई काए बाबू, काए? कइसन खुश नजर आवत हस आज? लान गरमे गरम जल्दी। तोर बाप भरे हे, नांगर जोत के घर में धरे हस, तेला तोला रांध रांध के खवाहूं, नइ ये घर में खाना। या कइसन परोसत हे रे? अतेक ला त नइ खाए सकंव वो। नइ खा सकत, मैं का करिहां? तोर भैया मेर जाके लिगरी लगा हस गड़ौना, नइ तो देखत हस, ये दे गरवा गाय बरोबर मारे हे हमला। हत रे चंडाल, भौजी ला गरवा गाय ठठाए हे रे ददा। त भौजी, काय? त ते काबर काकरो तिंवरा ल चरत रहे? तइसने मोर अपने कथे गरुआ गाय ठठाए हे कथे, मैं कथंव ये साले गाय हर हरही होहय, अइसे कहि करके ठठाए हे। तोर भैया मेर जाके लिगरी लगा हस, हाँ, हैं? हाँ। देखत हस चाउर असन छरे हे दे। सही म चाउर असन छरे हे रे भौजी। काय? चाउर असन छरे हे कथे। हाँ। त कइसे मरखू नइ छोपाए फेर वो? जइसने मोरे आगी लग जाही गौकिन। अपने हम चाउर असन छरे हे, अउ छरे बर छरे त उहाँ धाने धान अड़बड़ बाँचे हे। तोर भैया मेर जाके लिगरी लगा हस गड़ौना नइ तो, हाँ। आके मोला कतका मारे हे। अइसे? तब कइसे? त खाए ल देना। नइ ये खाए बर, तोर बाप भरे तेला खाए ल दूं। अब दइसने म कइसे नइ मोटा हंव? भैया ह भौजी के बनाए, अब मोर बिगाड़ होवय। भैया कथे, "जा न रे, गरमे गरम खाबे।" भौजी कथे, "तोर बाप भरे हे, गरमे गरम खाबे।" त अब अइसने म कइसे नइ मोटा हंव? तब एकर मन के दुनों सुनता ल टोरवावंव, तब कुछ मोरो बनौकी बन जाहय। हैं? तब एकर ले काय आइटम सोचंव? सोचत हूँ जाते जात। हव। ए, भौजी। काय बाबू, काय? अरे यार, अउ तो भौजी के सुलहारत आथस घर में। तोला ये घर में आए कतका दिन होगे? अई, मोला ये घर में आए 15 साल होगे बाबू। बाहिर के एक एक दरल भीतर में लानथे। हाँ। हैं? हाँ। अउ भैया हर पर बर फुल पैंट, अई? ये साड़ी लेवय। हाँ। अउ वह ब्लाउज लेवय। हाँ। हाँ। ए दाई, कोन सा टूरी बर साड़ी ले हे, ब्लाउज ले हे, जलेबी खवावय, खोवा खवावय बाबू। मोला या ये घर में 15 साल होगे, चार आना चलन नइ जानंव बाबू, गौकिन ईमान से। दांत नइ हे कहिके नइ लानत होही, नइ चाबे सकही कहिके। भौजी। काय? 12 बजे बिना छुट्टी नइ मिलय। का बात? ये गोबर ल थोपे बिना। जइसने मोर आगी लग जाही, हाँ। तब धरती ल काट ठठा। एड़ी क्रिस तेरवन चाहत बाबू। जतका के गाम नइ आयन, ततका के हाँ। मोरे बिगाड़ होवत हे। कोन सा टूरी बर साड़ी ले हे, कोन भौजी टूरी बर ब्लाउज ले हे, हाँ। जलेबी खवावत हे, खोवा खवावत हे बाबू। हाँ। मोर जीव आगी लगत, हाँ। हाँ। मैं हा देखे हंव। तैं देखे हस? अरे मैं ही त कूटना आंव वो। ए बाबू, काय? मोर गवाही रहिबे भाई। अरे पक्का। पक्का गवाही मोर रहिबे। पक्का, फेर कच्चा घलो। कइसे कच्चा? फेर हम काकरो लिगरी नइ जानन रे लुलू। ले बाबू, तें जा, हाँ। अपन मोर पक्का गवाही रहिबे बाबू। अरे पक्का, फेर कच्चा। हाँ, ले जा तोर भैया मेर। हाँ, मैं भेजत हंव। हाँ। ए, जइसे नेत ह जमही। अब भौजी ला तइसे आइटम सोचे हंव, अब भैया ला काय आइटम सोचंव? हाँ, एक ठन आइटम हे। ए, भैया, बम। या, अरे जेठू। सोडा राखे दे। कहाँ जंगल में कहाँ के सोडा पाहूँ रे? सोडा राख दे ना। त कहाँ के पावंव तेला बता, काबर मरे जिए ल खा लेते। अरे, अनपचक धर ले हे। अनपचक धर ले हे। हाँ। अब पेट में समाती ततका खाए रहिथे गा। अरे मेड़वा भड़ुआ। पूरा कहीं खा ले का जी? तोला माई लोग रखे के हिम्मत नहीं है तो कोनो घर सौंप दे रहिते। त का हो गे तेमे? का हो गे तेमा? हम दोनों भाई काम कर करके मरन। हाँ। कांटा अउ खूंटी, हाँ, हाँ। घाम अउ पियास में। हाँ, हाँ। हैं? अब भौजी वह फुल पेंट लेवे। काकर बर रे? अउ वो छेरी काट के कमीज लेवे। वो अइसना नहीं कहा है। हाँ। टेरी काट कथे। हाँ, उही काट के कमीज। हाँ, त। जरहा जरहा सिगरेट हे अंगना भर परे। हमर घर रे। जूठा जूठा कप बसी अंगना भर ढुले। त जेठू? अतका कन मोला चाय नहीं दिस। हाँ। तीन चार ठन ओकर जूठा कप बसी ल मैं चाट डरे। चाट डरे कहाँ के नहीं तो। लालच में काय करबे, दूधे दूध के बनाए रहय। त कस रे? काय? काकर बर लेते में आँखी में देखे ते हाँ? आँखी में नहीं देखे भाई। हाँ तब? चेथी में देखे हँव। चेथी में देखे। अरे आँखी में देखे हँव रे अंधरा। त कोन हे तेला बता? जानत हँव, इहे सुंदरानी ताय। हैं? सुंदरानी भैया ताय। देख जेठू राम। काय? जतका ही हमें नहीं आया हूँ। हाँ। ततका मोर बिगाड़ करत हे वो हा। बता। जा ले लो घर में जेठू राम। हाँ। साले आज खन के नहीं गड़ियावाँ, मैं बानी वाला बेटा नहीं। कोन ला? ओ माई लोगिन ला। भौजी ला? हाँ। जा, खन के गड़ियाबे, ज्यादा गड्ढा मत गड़ियाबे। काबर? अरे मौका में ओला निकाल के अचार के काम आही। अचार के काम आही कहाँ अपने खन के गड़ियाहूँ कथे। अरे मोर रिस के बेर उल्टा सीधा मत गोठिया कर, समझ गे? हाँ। साले आज काटे बिना ओला छोड़बे नहीं करँव, आठ गोंदा नौ भाग नहीं करँव तो बानी वाला बेटा नहीं। भैया। काय? आठ गोंदा नौ भाग करबे। हाँ। एक भाग ला राख देबे। काबर? दारू पी के चीखबो। दारू पी चीखबे। तब ओतेक तो, ओतेक भाग ला फेंक देबे रे। अरे ए जेठू। काय? ते पक्का आँखी में देखे हस? आँखी में देखे हँव भैया। त मोर गवाही रहिबे। पक्का। है ना भला? आओ। सही रहिबे ना? बिल्कुल। हाँ, मैं जा ले लूँ घर में, समझ गे? हाँ। अरे जेठू राम। हाँ। दोनों भाई घाम पियास में काम करके मरे। साले दूसर डौका बर फुल पैंट कमीज लेवे। बता। का बतावाँ रे? मुही ल बताबे। अरे जा ले लो घर में। हाँ, त घर में तो जाना रे, लेड़ है वा। तब बर दिल थाम के रख, मैं जात हूँ। जा। आज मर मर के हमन काम करन। हाँ। साले दूसर डौका बर फुल पैंट कमीज लेवे। का बताऊँ? मोला का बताऊँ, मिही तोर माई लोग आँव। अरे घर में जा ले लो। घर में जाबे ततका बेर गतर ह नहीं चलही। हाँ, मैं जात हूँ घर में, समझ गे? हाँ। अब वो ये नहीं सुनत का? ई काय बात या का बात हे? एती आ। का हो गे? कस रे? हाँ। काकर बर फुल पैंट कमीज ले हस तेला बता। कस वो? तोर कहीं लागथे का? कैसे? आय? ते ह कोन सा टूरी बर साड़ी ले हस, ब्लाउज ले हस, जलेबी खावत हस, खोवा खावत हस, तेला मोला पहिली बता ले वो। लू, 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 लू। हाँ। कस रे? काय? तैं मोला कथस? हाँ, मैं तोला कहत हँव। रह तो, तोला मैं ये पूछत हँव। हाँ। मोर घर के आदमी हर तो, याने मोर पहले जान डरी। हाँ। त मार के मारे मोर फोकला नी बाचा अब। हाँ। अइसे कहि तैं मोर ऊपर जालसाजी मैं वइसना नहीं सोचँव पहाटिया। हाँ। ते सीधा बाय बताओ, कोन सा टूरी बर साड़ी ले हस, हाँ। कोन भौजी टूरी बर ब्लाउज ले हस, हाँ। जलेबी खवावत हस, अच्छा। खोवा खवावत हस। आज तोर घर में मोला आए 15 साल हो गे, चार आना के चना ल नहीं जानँव पहाटिया। नहीं जानँव तेला, सही में मान गे। हाँ। तोला ये पूछत हँव। बता। तोला कोन बताइस तेला बता। मोला बाबू बताइस हे। कोन बाबू? जेठू हा। जेठू हा? हाँ या। कस वो? हाँ। तब वही जेठू मोला बताइस हे। हम काकरो लिगरी ले नहीं जानन रे लुलू। जे लिगरी लगाए होही रे, ते अपन लइका के जूठा ल खा डराय। कस वो? ऐसे ठाढ़े, ठाढ़े किरिया पारने वाला हन। त तोला मैं ये पूछत हँव। हाँ। तोला जेठू बताइस हे? मोला जेठू बताइस हे या। हाँ, मोला पूछ के आवन दे। ले जा। कहाँ हे वो टूरा तेला बता। हाँ, हाँ, ले जा, मोरो पारी आबे करही। अरे ए जेठू। कैसे बाहिर डहर लागत हे मोला गा? वाह। तरिया कति डहर हे गा? अरे ए टूरा। दिही डहर हे का तरिया ह? अरे सुन तो एती आव। काय गा? कस रे? हाँ। काकर बर मैं साड़ी ब्लाउज ले हँव तेला तोर भौजी जगह बताए हे? हम तो नहीं जानन भैया। नहीं जानन? नहीं भाई। तो वो तो तोरे नाव लेवत रहिस रे कलजुग। कैसे अभी ले नहीं निकाले हस? अरे भैया। हाँ। मैं काकरो बर साड़ी ब्लाउज ले हँव का? नहीं, हम दे जानन भाई। अउ तोर भौजी दूसर डौका बर फुल पैंट कमीज ले हे। मैं तो आँखी में देखे हँव पागल। अरे उही ला तोला पूछे ला आए हँव। बड़े नारी मन के पार ला बड़े बड़े देवता ह नहीं पावय। नहीं पावय। त तोरे जैसे लमगोड़वा भड़ुआ पा जाबे रे। अच्छा। ओकर कारण हाँ। अरे मोला त ये चाउर असन ठठाही। हाँ, हाँ। मरत ल मारही। अच्छा। तब येहू ल अइसने कहांव कहिके वो ह तोला साटे हे। अरे, अब समझ गेंव जेठू राम। जा ओकर दांत नइ देखन, निकाल। सुन न ते। हाँ। अउ तोर भौजी दूसर डौका बर फुल पैंट कमीज ले हे। मैं आँखी म देखे हंव। हाँ, उही ल कहत हंव। हाँ। पक्का गवाही हे ना? पक्का। अब ये नइ सुनत। अई का होगे का ए? तोला ले हे कहत हे। हाँ। अउ मोला नइ ले हे कहत हे। मोला ले हे कहत हे। हाँ। अउ तोला नइ ले हे कहत हे। नइ ले। कहाँ हे बाबू, तेला त बता। वो तरिया कोती जात हे। ए बाबू। पटुआ भाजी अउ तियासी बासी ल खाए साले ल कइसे घुर घुरावत हे गा? एकदम, एकदम जावासी ला। एती त आ ले ले। कस बाबू? काय? देख। हाँ। मैं काकरो बर फुल पैंट चैनस ले हंव? भौजी। काय? काकरो बाहिर भीतर ल बिगाड़ देबे का? पहिली मोला बता ले ले, तेकर बाद। ते कपड़ा ह सना जाय। सनावन दे, पहिली मोला बता ले ले, मैं काकर बर फुल पैंट चैनस ले हंव, तेला बता। हम तोला नइ देखेन भाई। अउ तोर भैया ले नहीं साड़ी ब्लाउज। अभी ले नइ लड़े हच वो। देख ले बाबू, हाँ। तोर भैया के चाल ला, आके मोर ऊपर पै सांटत हे। अपन चाल ला नइ बतावत हे। हम ओला देखेन भाई, तोला नइ देखे हन। तैं आँखी म देखेस न बाबू। हाँ। मैं जात हंव तोर भैया मेर, तब फेर ओकर मजा ल बताहूं। वो तो हम काकरो लिगरी ले नइ जानन रे लुलू। ए लमगोड़वा। कइसे, का होगे ते में? एती त आव। हाँ, ले बता। मोला नइ ले कहत हे, अउ अच्छा। तोला ले कहत हे। ये लेके मोला ले हे कहत हे। हाँ। अउ तोला नइ ले हे कहत हे। नहीं। कहाँ वो टुरा, तेला वो बता। गली डहर पान खाए जात। अरे जेठू। का होगे जी? तोर भौजी ले के नहीं दूसर डौका बर। मोला इहाँ राखिहा तहन उहाँ भेजिहा रे। हाँ? मोला। अब मैं काय कहे हंव? काय? तोर भौजी हा दूसर डौका बर फुल ले हे, ले हे, ले हे। अया दे। ए बाबू। काय? मैं काकरो बर फुल पैंट चैनस ले हंव का? हम तोला नइ देखेन भाई। अरे ये। काय? अउ तोर भौजी ले हे नहीं। हाँ। ए बाबू, तोर भैया ले हे नहीं। हाँ। मैं काकरो बर साड़ी ब्लाउज ले हंव? नइ देखेन। मैं काकरो बर फुल पैंट चैनस ले हंव? नइ देखेन। अउ तोर भौजी ले हे नहीं। एक काम, तोर भैया ले हे नहीं बाबू। एक काम करा। कइसे? दूनों झन के बीच में हवंव। हाँ। आरा लेन, ठाढ़ी ठाढ़ चीर के बांट डरव। काबर? तहन दूनों झन खाहू अपन पेट के भरत ला। जेठू राम। काय? तीनों झन अभी एके जगह हन। हाँ। असल काय अउ नकल काय तेन हा खुद पता लग जाही। कस वो? काय? एला पूछ एला। हाँ। तियासी बासी अउ पटुआ भाजी परोसे हे त नहीं? हाँ, उही ला पूछत हंव गा। कस वो? काय? टूरा हा घर ला रोवत रोवत जंगल में गिस हे। अउ भैया, मैं खाना उना नइ खायंव, खाना दिस हे तेन ह 3 दिन के तियासी अउ पटुआ भाजी के साग हे किहिस हे। हाँ। तोला केहेंव कस वो काबर दे हस टूरा ला 3 दिन के तियासी बासी अउ पटुआ भाजी ल कहिके, त तैं मोला का बोले? मैं ह ना, हाँ। मार के डर में ओसने केहे हंव या। मार के डर में? हाँ। भैया। काय? परोसे हंव कहत हे। कहत तो हवे। एक दिन, मैं बतावत नइ हंव। हाँ, हाँ। कतका दुख हे एकर तेला। अच्छा, अच्छा। एक दिन कस काम करिस। कइसे? 2 लीटर ये रिंग ल दे दिस, चल बाबू दारू पिए के। ले देख ले एकर दुख। दारू बाबू पी ले कहिके। तोला? 2 लीटर ये रिंग ला। हाँ, हाँ। सबो ल पियेंव तब बांचेंव। या। अउ नइ पीतेंव त आज ला बांचतेंव? नहीं, मैं कहाँ भाई पातेंव? भैया, हाँ। एक दिन 1 किलो मुसवा पाउडर ला एक कप चाय में घोर के दे दिस। अच्छा। ये कड़ी मीठी चाय बाबू पी ले कहिके। हाँ, तोला? मोला। हाँ। 1 किलो मुसवा पाउडर। अच्छा, तब? सबे ल पियेंव तब बांचेंव। या। अउ नइ पीतेंव त बांचतेंव का? नइ बांचते। एक दिन हाँ। अतका बड़ हफिंग ल दे दिस। अच्छा। मउहा के लाटा ए बाबू, एल खा ले कहिके। हाँ। अतका बड़ हफिंग ल खायेंव तब बांचेंव। अच्छा। अउ नइ खातेंव त बांचतेंव? नइ बांचते। अतका पाय हे एकर। जेठू राम। हाँ। आज हमर पाँव हे त पनही के दुकाल नइ हे। भैया। काय? जब तोर पाँव नइ हे त पनही के दुकाल। वइसने नइ कहा। हैं? अरे पाँव हे त पनही के दुकाल नइ हे। वइसने आय। जेठू राम। हाँ। ये रानी हवे। हाँ। मोला एक आँखी कानी मिलही? अरे कानी नहीं, मैं हूँ तोर बर। अरे ये। अरे मैं खोज के लान दूहूँ। हाँ, अइसे भले का। हाँ। अब ये बाई। काय? चल तो निकलते हैं यहाँ ले। राख ले जोड़ी। कोई जरूरत नहीं है। अब अइसे काम नइ करव या। तोर सूरत नइ देखंव। राख ले जोड़ी। चल निकल। निकल राख लो। पिराथे वो। चल तो निकल। राख ले जोड़ी। तोर दांत नइ देखंव। ये देख। आज से अइसे गलती नइ करव या। चाहे रानी हस, मोला एक आँखी के कानी मिलही नहीं। चल तो निकल। राख ले, पिराथे जोड़ी। तोर सूरत नहीं देखंव, चल जोड़ी निकल। राख ले आ। काय? मार मार के तोर भौजी ल निकालत हंव। काला मारत हे? तोर भौजी ला। अब मैं ठलहा हवंव। अरे ए। मार ह मोला परत हे, अउ जियान ह ओला परत हे। अरे तो मैं तो एला निकालत हंव, तैं काबर छक अरे तो निकाल ना रे ओला पागल। चल तो निकल। राख ले जोड़ी, राख ले ओ। पिराथे ओ। चल निकाल इहाँ ले। राख ले जोड़ी, अब अइसे गलती काम नहीं करंव या। अरे ए। काय? तोर आँखी नहीं दिखे रे। अरे तोर भौजी ल ठठावत हंव। अब मैं ठलहा बइठे हंव। अरे मार ह मोला परत हे, अउ ये जियान ह एला परत हे। अरे जेठू, काय? सारी पाय जानत हंव मैं एकर, समझ गे? अइसे? हाँ, का पाय जानत हस? बतावंव तोला। हाँ, तब? भैया। काय? ये रानी हे त मोला कानी मिलही नहीं कोनो मेर, समझ गे? अरे कतेक मिलही तोला? पर रखबे नहीं करंव। अइसे? अरे राखबे? हाँ। आरती ले आन, अउ अगरबत्ती, अउ आरती करके ओकर पाँव म गिर जा। अइसे कहना हे जेठू राम, हाँ। निकालना सहज बात हे, हाँ। निकाले बर निकाल दिहंव, हाँ। पर अइसना चिकनार माईलोगिन नहीं मिलय। नहीं मिलय, उही पाय कहत हंव आरती ले ले। अरे। अउ ओकर पेट घइया पाँव म गिर जा। माईलोगिन के कोनो पाँव परथे? हाँ, त नहीं निकालंव कहत हस। हाँ। तोर ओकर बनत हे त झन निकाल। अउ मोर अनबना हे त मोर जीव करलावत हे त। वो बात नहीं हे जेठू राम। तब? अरे का कहंव भैया, गडौकी के नहीं हे चाल, फोकट बना ले हो गे। का कहंव दीदी, वो डौका म नहीं हे हाल, फोकट बना पारेंव जी के होगे काल। अरे का कहंव भैया, गडौकी के नहीं हे चाल, फोकट बना ले हो गे। का कहंव दीदी, वो डौका म नहीं हे हाल, फोकट बना पारेंव जी के होगे काल। जेठू राम। काय? हटाव झमेला ला। हाँ। एने सुनता लगा के एके जगह रहि जातेन। अइसे? निकाल दिहंव बिचारी ला। तब? कहाँ जाही मारे मारे रे? उहीच पाय के महूँ कहत हंव गा। आय ना भला। अब राख ले जोड़ी, अब अइसे गलती नहीं करंव या। अइसे? हाँ, तोर पाँव परत हंव पहाटिया। हाँ, ठीक हे, रहे बर रहि जा। हाँ। पर गलती भर मत करबे। नहीं करंव जोड़ी। अच्छा जेठू राम। काय? अगले साल तोरो शादी कर दूँ। चलो माई पिल्ला सुनता नहीं लागे, मोर उम्मर भर शादी नहीं करबे तभो ले मैं खुशी हंव गा। अरे ए। तोर हर बनौकी बनत हे। चल संगी जुरे मिल कमाबो गा, करम खुली पथरा मा पानी हो गया। माटी मा सोना। जुरे मिल कमाबो गा, करम खुलही, पथरा मा पानी वो गिराबो, माटी मा सोना उपजाबो।